बेमेतरा जिला के नवागढ़ विधानसभा क्षेत्र के अंतर्गत खटाई गांव म काफी समय ले बिजली गोल होए के समस्या लोगन मन भोगत हें। गांव के रहइया मन के कहना हे कि दिन भर इहां लाइट गोल रथे, जेखर ले कोनो काम बूता नइ हो पाए। गांव के सरपंच अउ पूर्व सरपंच मन के कहना हे कि कतको घांव जिला प्रशासन अउ तहसील प्रशासन ल ज्ञापन दे के ए विषय म जानकारी दे जा चुके हे कि गांव में बिजली के समस्या ल हल करे जाए, फिर अभी तक के दिशा म कोनो कार्रवाई नइ होए हे। बिजली के समस्या के नाम से हमन ई साहब, जे साहब में हम कई बार जा चुके हन, महोदय में, विधायक महोदय में गए हन, वो बोलिस हे काम हो जाएगा, मैं बोल दिया हूँ हो जाएगा, अभी तक के कोई निराकरण। बिजली के समस्या से हम लोग 2006-7 से हम हमारे यहाँ बिजली का सबसे ज़्यादा समस्या है। आए दिन बिजली नहीं रहता है और इतना बड़ा गांव है, 63 का ट्रांसफार्मर लगा है। विभागीय अधिकारी के पास कई बार आवेदन जमा कर चुके हैं, फिर भी उसका निराकरण नहीं हुआ, इसलिए हम लोग अपने गांव के कुछ जनता लोगों को लेकर के कलेक्टर के पास आए थे। गांव वाला मन के कहना हे कि कतको महीना हो गे ए बिजली के समस्या ला देखत, फिर आज तक एखर कोनो स्थायी समाधान नइ होए ले गांव वाला मन बहुत परेशान हे। ओमन के कहना हे कि यदि एखर समस्या के जल्दी समाधान नइ होही, तो ओमन उग्र आंदोलन करे बर मजबूर हो जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंगा न्यूज।